मैं यंग जनरेशन ला तो कबे करहूँ कि ओमन छत्तीसगढ़ी बोलय, छत्तीसगढ़ी पहिरय, छत्तीसगढ़ी जियय। लेकिन खासकर मैं जनप्रतिनिधि मन ला भी बोलहूँ कि वोट मांगे के बेर अउ नोट कमाए के बेर केवल छत्तीसगढ़ी ला मत बउरव। आप मन भी अगर संसद में जाके बैठत हव, विधानसभा में बैठत हव, तो आप मन बड़े गर्व के साथ छत्तीसगढ़ी में सवाल करव, प्रश्न पूछव अउ ओला उत्तर भी देवव। का कि आप की पूरा जनता मन का हे, आप मन ला अपन एक, कहना चाहिए, एक आदर्श के रूप में देखत हे। जब आप गांव में जा जा के वोट मांगथव, तो हर एक गांव के आदमी ये सोचथे कि यह हमर जो सोचत हन, तेला जाके करही, तो ओकर उम्मीद में खरा उतरव। ये छत्तीसगढ़िया स्वाभिमान के बात आय। तो मैं जतका जनप्रतिनिधि हे, ते मन ला चाहत हों कि संसद में भी, विधानसभा में भी, सब जगह अपन छत्तीसगढ़ी भाषा ला बोलना चाहिए और सरकारी कामकाज के भाषा छत्तीसगढ़ी ला बनाओ। राजभाषा बन गए हे छत्तीसगढ़ी ह 2007 ले, लेकिन दुर्भाग्य के बात हे कि छत्तीसगढ़ में कहीं भी छत्तीसगढ़ी के भाषा के कोई भी ना माइलस्टोन दिखे, ना पोस्टर दिखे, ना बैनर दिखे, कहीं भी नहीं दिखे, ना होर्डिंग्स दिखे। तो मैं चाहत हूँ कि राजभाषा के मान करव, सम्मान करव। हमर पुरखा मन राजभाषा बनाए बर भी बहुत मेहनत करे रहिन हे। हमन पढ़ई लिखाई बर करत हन, तो छत्तीसगढ़ी बर होही। अउ नया जो युवा पीढ़ी हे, ते मन भी, बहुत विनती हे ओमन से कि छत्तीसगढ़ी ला बोले में मत लजाओ। अंग्रेजी जानव, फ्रेंच जानव, चीनी, सब भाषा जानव, लेकिन अपन महतारी भाषा ल भुला के नहीं। तो तुहर मातृभाषा छत्तीसगढ़ी हे अउ छत्तीसगढ़ी तुहर चिन्हारी हे। अगर छत्तीसगढ़ी चिन्हारी खतम हो जाही, त तुहर भाषा के साथ साथ पूरा संस्कृति खतम हो जाही। तेकर बर मैं आप मन ला ये बोलना चाहत हूँ कि अपन छत्तीसगढ़ी, मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, एला बचा के रखव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।